इति पिसो भगवानहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुष धम्म सारथि सत्ता देव मनुस्सानं बुद्धो भगवति नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स ये च बुद्धा अतीता च ये च बुद्धा अनागता पचुपन्ना चे बुद्ध अहं वन्दामि सर्वदा नति मे शरणं अन्यं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जेन होतु नो जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं पादपं शुभरुत्तमम् बुद्धेयो कलितो दोषो बुद्धो गमतु तं मम बुद्धं यावन्निब्बानपर्यन्तं शरणं गच्छामि स्वाकातो भगवता धम्मो सन्दीपिको अकालिको एकवसिको उपनायिको पश्चात्तवेदितव्यो विन्युनीति नमो तस्स नियानिकस्य धम्मस्य ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पचुपन्ना चे धम्मा अहं वन्दामि सर्वदा नति मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जेन होतु नो जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं धम्मं च त्रिविधं वरम् धम्मेयो कलितो दोषो धम्मो गमतु तं मम धम्मं यावन्निब्बानपर्यन्तं शरणं गच्छामि सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो यदिदं चत्वारि पुरुषयुगानि अष्टपुरुषपुङ्गला एषा भगवतो सावकसङ्गो आहुनेयो पावनेयो दक्षिणेयो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्याकेतं लोकासाते नमो तस्स अट्टर्यपुङ्गला महासङ्गस्य ये च सङ्गा अतीता च ये च सङ्गा अनागता पचुपन्ना चे सङ्गा अहं वन्दामि सर्वदा नति मे शरणं अय्यं सङ्गो मे शरणं वरम् एतेन सच्चवज्जेन होतु नो जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्गं च त्रिविधोत्तमम् सङ्गेयो कलितो दोषो सङ्गो गमतु तं मम सङ्गं यावन्निब्बानपर्यन्तं शरणं गच्छामि इमाय धम्मानुधम्मपटिपत्या बुद्धं पूजयामि इमाय धम्मानुधम्मपटिपत्या धम्मं पूजयामि इमाय धम्मानुधम्मपटिपत्या सङ्गं पूजयामि विपत्तिपटिवाय सर्वसम्पत्तिसिद्धिया सर्वदुःखं विनाशाय सर्वभयं विनाशाय सर्वरोगं विनाशाय भवेदीगायुगदायकं सर्वलोकं हिताय परितत्तं भणामहे समन्ता चक्रवालेषु अत्र गच्छन्तु देवता सद्धम्मं मुनिरा
राजस्य शृण्वन्तु सद्गमोक्तम् धम्म श्रवणकालो अयं वदन्ता धम्म श्रवणकालो अयं वदन्ता धम्म श्रवणकालो अयं वदन्ता नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स ಎಲ್ಲ ಹೇಳಿ ಸಾಧು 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 ಸಾಧು